हेलो माय डियर फ्रेंड शिमला एवं बैगन, क्या हाल बा तोहरा लोगन के। स्कूलवा जाइबा कि ना जाइबा मर्दे लोगन कि घरबे में ही झक मरबा। आल भाई का बोलब, स्कूल तो जरूरे जात, लेकिन एक प्रॉब्लम बा हमरे लगे बहुते बड़ा। प्रॉब्लम ये बा कि हम जहाँ भी बैठतानी तो हमरा पीछे से पोई पाई का आवाज निकलत बा। काहे से कि हमरा पेटवा जो बाना वो गरमा गइल बा, इसीलिए पोई पाई आवाज निकलत बा। स्कूलवा में जब हम पोई पाई करब तो सब बच्चा लोग हमार मजाक उड़ाई का ना उड़ाई बोला। यही से हम स्कूल ना जात बानी। अच्छा ऐसन बात बा। अच्छा तू स्कूल मत जइया, नहीं तो तू मरत हुआ सब वे लोगे के तू मुआ देवा अपना पाद से। नो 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 नो। साला टार टूर करते रहबा तो पूरा क्लास गमकते रही तो हर बदबू से ना तो पढ़े न पाई। तू मत जावा स्कूल, इहे में तो हर भलाई बार हमनो लोगन के भी। हे बैगनी तू बताबा, तू स्कूल जाइबी कि ना जाइबू, तोहर का हाल चाल बा। कब बोली हो आलू, हम जरूर जाती, लेकिन हमार मूड आज बिगड़ गइल बा बहुत ज्यादा। काहे कि हम अपने बाबूजी के पॉकेट से 500 रुपए चुरा ले रहल बे और ओकरा पैसा से देसी दारू भोरे भोरे पी लेली बानी। साला चलते ना जात बानी ना तो कैसन जाइब स्कूल, कभी हेने गिरत बानी कभी होने गिरत बानी और ऐसन गिर पड़ कर स्कूल जाइब तो हमार गुरुजी मार धाड़ कर पिछवाड़ा लाल कर देंगे ना। तो का करब हो दोस्त, तू ही बुला। देखा ए शिमला ए बैगन, तू लोग ना जाइबू क्लास तो हमरा मन कैसे लगी। तो हमहू जात बानी बाबूजी के पॉकेट से कम 200 रुपया निकाल के दारू पियब और हम भी पढ़ल रहब, खूब एंजॉय करब। बाय बाय दोस्त लोग, एंजॉय।